बाल्टी बेरा ना कित धर दी, मन्ने तो न्यू लागै छात पे ना चढ़ा दी हो कदे। कूलर में पाणी पुणी घाल्या हो, इन पेड़ां में पाणी देणा, क्यूकर देऊं? पाइप देखो, पाइप गेरी थी काल याड़े सी। मन्ने कितनी बार कह रखी है, मेरे हाथ ना लाया कर, के बेरा किसे हाथ होंगे, मेरे दाणे होगे तो। छोह में क्या ताव है, मैं तेरे खातर गिफ्ट ले आया था। देखी कितना प्यारा हार है। बस देख लिए तेरे प्यारा हार, जिसा तू प्यारा इसे तेरे हार। खड़ा हो जा मेरे धोरै आके नै, खुद तो है काला, गैल मेरे पे भी। तो या के बात हुई, काला है, काला है, काला है। है तू काला, मेरे पै लगा दी पर यो ग्रहण। तू सारी हाण मन्ने क्यों दोष दिया करे है? माँ बाबू ने रिश्ता पक्का करया था अपना, के तो जबे नाट जांदी, ब्याह तो पहले देखा था जब। या ए तो गलती है कि मेरे माँ बापां ने जोड़ ना मिलाई। तो या चीज तो उनने कहना है, तू बार बार मेरे पे दोष क्यों धरे है? अरे तो जो हो लिया वो हो लिया, ठीक है। अच्छा, जो हो लिया वो हो लिया, मेरी जिंदगी खराब करके तू न्यू कह जो हो लिया सो हो लिया। जिंदगी कड़े खराब होगी, ब्याह हो लिया, इब तो रहना पड़ेगा, चाहे हाँ कर चाहे ना कर। मैं ना रहूं इसे काले कलूटे गेले, करवा दी मेरे पूरे गांव में बेइज्जती, के इसा जमाई है इनके घर का तो, जमा काला। ओ, इब के करेगी, ना रहेगी तो? मैं तो अपने आप रह लूंगी, अपना काम कर जाके। अरे अपने गिफ्ट ना अपने धोरै राख्या कर, मन्ने तेरे गिफ्टां की जरूरत ना है। जिसा दिखे उसा तेरा भीतरला काला पावेगा। भीतरला तो कदे तन्ने झांक के ना देख्या। जितना मैं काला हूं ना, लेकिन मेरा दिल है ना बहुत साफ है। या चीज तेरे एक दिन समझ में आ जाएगी। तू भीतरले में झांकण की कहे, मैं तेरे नेड़े लागूं, मन्ने तो ही डर लागे, कदे पालिश मेरे ना चढ़ जावे। एक बात बताऊं, आदमी काम का प्यारा होया करे, चाम का नहीं। और जिस रंग रूप पर तू घमंड कर रही है ना, एक दिन तेरे अक्कल लाग जाएगी। मन्ने अक्कल ना लगवाणी, समझ गया? और मेरे तो अक्कल लाग रही है, अपने आप ने देख। चाम का इसा के काम करता हो रहा, जिसके काम के प्यारे होंगे सारे। हांडै गलियां में धक्के, जदे तै पालिश चढ़े पूरे गात पे। लो जी, मैंने कॉफी बनाई है आप खातर। कितनी बार कह ली तेरे तै, समझ में कोनी आती? हजार बार कह ली मेरे आगे ना आया कर, थोपड़ा लेकर फेर आ गया है। कॉफी ले आई सूं। तो फिर भगवान ने जिसी बना दी, उसी तो रहूंगी। और पहला के दिखा कोन्या था अक मेरा रंग काला है, तो जद्दे मना कर देते, ब्याह करवाना के जरूरी था? मेरी ओर तै काली रह, चाहे धोली रह, तू मेरे स्यामी ना आया कर। तेरी सिंबल I है, बता दिए बस। नहीं तो मार मार के तेरा सपोड़े, तेरा सारा रंग साफ कर दूंगा यो। देखो जी, जब मारया तै सफेद रंग हो है, तो आप बेशक मार ल्यो। अर ऊं भी मन्ने तेरी बात का बुरा कोनी लागदा, धणी हो मेरे। आ, क्यों बुरा लागेगा तन्ने? देवी जो होगी मेरे सिर पे बैठ गया के, बुरा कोनी लागता। अरे इतनी कह बात तो ना आदमी को, मतलब दुश्मन हो ना, वो भी मर जाए हाथ जोड़ के कि ले इसने ना मारां, आपां ही मर जावां इसकी बात सुन सुन के। तो मैं क्यों मरूं? मन्ने कौन सा यो रंग घरां बणा है? सारा ऊपर आला की गलती है। ऊपर आला की क्यों गलती है? तेरे माँ बाबू की गलती है, ढंग की जामे रे, जामे आया खिलौना। तो फिर तेरा भी तो भाई छोटना काला ही है, इसका मतलब तो तेरे माँ बाप की गलती है। भाई के बारे में नहीं बोल जाएगी, समझ गई है ना? माँ बाप की गलती है। मैं कोन्या देख्या तन्ने, मैं गोला बक रहा। तो फिर मेरी माँ के धोली कोनी, तन्ने मेरी माँ तै न्यू क्यूकर कह दिया? तै चुप हो जा अड़े, और खड़ी हो ले अड़े तै। हजार बार कह ली मेरे ऊपर परछावां ना गेरे अपना, ना आया कर मेरे धोरै, नहीं फिर भी जड़ में गड़ेगी आके। तो फिर या बात तो बाबू ने कहते, छोड़ आऊंगी मन्ने म्हारे घरां। क्यों कह दूं मैं? ठेका ठा रख्या के मन्ने? तो ना ठा रख्या, इब तो भुगतनी पड़ूंगी। तो चाल आगे नै हो ले। फेरे लेके आ रही हूँ, कित्ते कोनी जाऊँ। चली जा अड़े तै, कित्ते कोनी जाऊं। आई उरे माछण की ढाळ हांडे जा अड़े। गिलास ले जा ठा के नै, और कोई कोनी आवे ठाण। ये क्यां के ठा रह्या है? क्यां के बाबू, उस खातर ले आया था गिफ्ट, धर ले माँ ठा के नै। के बात भाई, फिर बहू ने दे दे रे। दिया था, मारया उल्टा छाती में बगा के। न्यू कह, मन्ने तो चाहिए कोनी तेरा हाथ के गिफ्ट, मेरा हाथ ना लाया कर। तो कोई बात कोनी भाई। जब इसी ए बात थी बाबू, तो क्यों करया था परथा? जीना हराम कर रख्या है। भाई समझूं हूँ, मैं तेरी भी समझूं हूँ, ठीक है। वो फिर कहा करे ना, घर बसाण खातर एक ने नरमाणा पड़े सै। जै वा बोले तो तू चुप हो जा। अर तन्ने कहनी हो, वा चुप हो जी, तू कह दिया आस्ते सी। बाबू, मैं तो किमे कहंदा ए कोनी, नरमाई ए नरमाई खींचूं हूँ। मैं भी न्यू सोचूं हूँ, कुकरे बस्या रह जा, लेकिन वा कोन चाहंदी। उसके तो और एक ख्याल है, 99 का चक्कर है उसके सारी हाण। कोई बात कोना भाई, तू संभाल कर रह, समझे? बेटा, किमे भी समझ में ना आ रही, के करां? इसका बाप बाहर रहवै सै अर माँ नै कही कोन जांदी। क्यों? उसनै सोच हो जाएगी। अर भाई, बालक बुद्धि सै उसमें भी, समझ जाएगी। अर नया नया टाबर आवै ना जी, माड़ा टाइम लग जाया करे। ढल जाएगी, तो कह्या करे भेड़ां में भेड़ मिल जाएगी भाई, कई दिन नखरा करेगी। और? कद बाबू, कद आवैगा वो दिन? आवैगा बेटा, क्या कर? सिला करके खाया करें। सबर में का फल मीठा हो जा हमेशा, ठीक? हो जाएगा सब किमे ठीक ठाक। मैं ठा के धरूंगी इसने, और चाहिए जिद बेटा बता दिए मन्ने। मैं दे दूंगी। हाँ, धर दे इसमें ठा के पड़ो। गेर दे किते। ल्याया था जिस खातर उसने तो लिया ए कोनी। आप तो घणी टेंशन ना लिया करे, ठीक है, हो जाएगा सब किमे ठीक ठाक। रोटी राटी खा ली ना? खा ली हम रोटी, अब बाहर ना जाएगा। ठीक। छोरा कौण से कुआं में पड़े। न्यू ना घर दिखण लाग रहा, न्यू ना वा इसका और बेचारे के जीण खाड़े कर लिए। अर हमने तो सोची तो न्यू थी ले, अगले माणस ठीक सै, तो छोरी भी ठीक पावैगी, हमने के बेरा यो न्यू नाच नचावैगी। चलो देखो भाई, किस बड़ा गाडा गुरड़े है, हो गया ये तो जो होना था। कम तै कम तेरी शकल सुथरी नी, काम तो सोहणे कर लिया कर। क्यों, क्यों रे मेरी शकल का है? तेरे तै तो सुथरी सै। अच्छा, मेरे तै सुथरी है? एक बार देखिए अपने पैरां कन। मन्ने तो सुण्या था बस कि काले माणसां में सोधी ना होती, एंड बैंड काम करया करे सुगले आले, पर आज देख भी लिया, जिसी तेरी शकल उसी तेरी बुद्धि। देखे, घणी अपणा आप नै कटरीना कैफ ना समझे, समझ गई? और रंग कोई अपने घर में कोनी बनाता बैठ के ना, अगला मैं धोला बन जाऊं और मैं काला बन जाऊं। जब मेरे बस का होता तो तेरे तै भी भूरी होती मैं। और रही चपलां की बात, तो काम काम में कोनी याद रही। अच्छा देख, जो कटरीना कैफ होवे ना, तो उन तै कही जाया करे। तो तन्ने आज मेरे तै बढ़िया बात बोली। हे भगवान, क्यों अंबर में पैड़ी लगा रही है? क्यों अंबर में पैड़ी लगा रही है? पहली बात लोग भी काला ही है, ठीक सै, वो धोला कोनी, सलमान खान कोनी वो। एक बार उसने भी देख ले। और देख, तू सुथरी है तो तेरा लोग देख, और तू मेरा लोग ना देख, हाइट लगा ले, बॉडी लगा ले, रंग में लगा ले, तेरे तै भी 21 पड़ा है, समझ गई? अपने आप ना देख पहले तो, ठीक सै? फिर मेरा के देखेगी? बता, लोग ना देखे ना, मिल तो तेरे तै सुथरा ए रहा सै। हाँ। के कर लिया तेरे लोग ना धर के चाट ले। ओ ले, तो तू तेरा रंग ना धर के चाट ले ना। बेबे, तू मेरे तै देख के जले, साफ साफ क्यों ना कहती कि तू सुथरी है? अर रही बात मेरे लोग की, सौ कोस दूर होकर चाले मेरे तै, मुंह तै भी ना बोलती मैं तो। हाँ, तो फिर जदे तो कहूँ हूँ, और मैं मेरा लोग का गैल छाती चौड़ी करके चालूं गाल में, और अगला किमे बोलता नहीं। देख। अगला के बोला था, भीतरे भीतर नजर झुका के चाले, शर्म आती होगी उसने तो, तेरे गैल चालती होणी भी। ओ तेरी का, तू मेरे गैल खसी पाड़न खातर आई है के? और जब इतना ही है तो थोड़ा बहुत काम कर लिया कर, रोटी टुक्का अपना खुद बना के खा ले। मेरा हाथ की रोटी भी ना खाया कर, के बेरा तू काली हो जा। मैं कित खाऊं हूँ, के बेरा के। छी, तेरे हाथ की रोटी जब मैंने दो दिन खा ली ना, मेरे तो हाथ पैर भी काले हो जाओगे, मुंह की तो अलग बात सै। यो देख बोलवा सा मुंह लेके, अर एंडी पाक री सै, अपना आपने बेरा नहीं के समझा है। अर मेरे गैल क्यों माथा मारे है तू? मेरे तो इतना टाइम ना जो तेरे गैल माथा मारूंगी। पहली बात तो मेरे तै दूर होकर बात कर, मन्ने भी करेगी अपने जिसी। धोरै तो खुद आवै सै। अच्छा बुलान लाग रही माँ। छी, बास भी आवे, नहाती भी कोना दो हफ्ते तक। माँ, देख ले इसने। देख ले इसने। क्या हो गया ये? क्या तो लड़ाई मचा रही थी तम रसोई में? क्या है तो ना माँ, एक बात बता, जब मैं काली थी तो ब्याह के ल्याणी के जरूरी थी? न्यूए तो थारा बेटा मेरे ताने मारी जा है। और आज तो या भी बोलगी कि तन्ने ना ओढ़ण पहरण का लखण, तू काली है, मेरे तै दूर रहा करे, तेरे में तो बांस आवै है। तो माँ एक काम कर ले, मैं म्हारे घरां ही चली जाऊं, मेरे काम भी के रह गया है। बेटी, घरां क्यों चली जागी? काली की बात हुई, रंग तो दो ही आए, के काला अर के भूरा, मेरा भी तो जाम रह्या सै, मैं कित काढ दूं उसनै। माँ, या बात तो मन्नै भी थारा बेटा ते कही थी। माँ, तेरा भाई भी तो काला ही है, वो कौन सा धोला है? मेरे खिंचा के थप्पड़ मारया। पागल सै वो, उसमें तो दिमाग कोनी। बता, मारण की कौन सी बात थी? काला तो भगवान का भी रंग सै, किरसन सै फेर। रूप देख, किसे लड़का का रूप रोवै अर करम खावै। बावली बात करै सै वो तो। अर घणी दिल पै ना लिया कर लाडो, मैं रही तेरे सेती। सासू सेती होया करै ना, उस बहू का बाल भी बांका ना होया करै। तो माँ, मेरा हाथ का ना पानी पीता, कॉफी बना के लेगी, दी सी प्यार तै, अर वा भी खिंडा दी उसनै। फिर कोई बात नहीं, ना पीण दे, कई एक दिन कोनी पीवेगा, एक दिन कोनी पीवेगा, दो दिन कोनी पीवेगा, तीसरे दिन तो पिए सरेगा। सारे जै किते जा रहे होंगे, जिद भी तो कहेगा, बना के ल्या दे, ल्या मैं पीऊंगा। रोवै ना, देखे माड़ी हो जाएगी, अर फिर मैं के करूंगी? के बीमार हो जाएगी, डॉक्टर के ले जानी पड़ेगी, पीसे लागण की राही हो जाएगी। ठीक। देही मर जाना होगा। ठीक सै ना, कर ले काम। अर जा, गर्मी हो रही सै, मैं कर लूंगी यो काम तो, तू आराम कर ले। ना माँ, मैं कर लूंगी। देख, देख ले, तेरे गर्मी लाग जाओगी ना तो दिक्कत हो जाओगी फिर। देख ले, वो जमा भी ना सोचे या बात, अर तै सोचे सै या बात, अक सासू नै गर्मी ना लाग जा। तो मैं रही माँ। कोई बात नहीं। तू जा। ठीक सै। अरे। सुणै सै के? हाँ। वो विक्की सै ना, ना तो उस बहू का पाणी पीता, ना चा पींदा, अर ना खांदा रोटी। क्यों? क्यों के? न्यू कह सै, तू तो काली सै, तेरे में तो बांस आवै सै, तन्नै 6-6 दिन तो बोल्या नहाई हो ज्या सै। तो काला माणस कोन्या होंदा, नहाए क्यों हो ज्या, दाव चुतड़ी ढाल रहण लाग रही और कुकर है अगर बहू। अरे दूसरी बात और सुणे, न्यून तो छोरे का, हितेश का, जीणा हराम कर राख्या उस बहू नै। उनका के पातला आ गया बे? ओहो, वा रूप की कला भूरी सै नै, अर वो छोरे का सांवला रंग सै। तू तो पालस का पेड़ सै, तै तो जमा बेरा ना के, मैं तो न्यू कहूँ पल्ले पड़ी भी कोनी आधी बात तो। तो तेरे बाप की आंख फूट रही थी जिद, अर हाँ, जित्ते देख के गया। बोले गुट्ठा मान आदमी सै, अर के कमावै सै बोले तू? आप तो 7 फुटी सै, आप कोन्या ओड्डे। मेरे पै तो सै नै, स्याणा ये बोल सुणे कोनी जांदे। छोरा सै नै, गिफ्ट ले आया था। अर इतना राजी होके ले आया, अक ले राजी हो जाएगी, सबे ले आया करैं सैं। मुंह तो न्यू भी कोनी देखी, हजार सुणा दी इतनी हाण में तो। तू बहू नै तू समझा दिए, विक्की तै मैं कह दूंगा, कि बहू तै मैं कहंदा अच्छा लागूंगा के? हाँ, विक्की नै तो समझाइए, बहू नै तो कह दूंगी, बेबे रंग तो दो ही आए, के काला अर के भूरा। कृष्ण का भी तो सै रंग काला। तो आदमी का रंग रूप कोनी देख्या जाया करै। चाल चलन देख्या जाए। चाल चलन, उसका व्यवहार देख्या जाया करै, रंग तो दो ही हो, के काला अर के भूरा। बता के, इब भूरा और उसमें लखण ना हो, दो कौड़ी का भी के चाटे उसमें धर के। भूरी सै या, भूरी सै। हाँ। सारा दिन सुत्ती कोनी उठती। अर वा बहू बड़नी, सारा दिन लागी रह सै। मैं बोली, बेटी जा थोड़ी देर तू आराम कर ले, मैं कर लूंगी काम। न्यू बोली, ना माँ, तन्नै गर्मी मार जाएगी। देख मखा समझ। तो ये तो गुण देखे जा, और के देखे जा सै? सारा दिन चुटमुट, चुटमुट, सारी इसी नै कचाकच राखै सै रसोई नै। अर या आपका कमरा में बासी बारी भी कोनी काढे। हाँ, तो घणा छोरे में नार विचार काढे तो या। घणा रूप का घमंड थोड़ा करना चाहिए आदमी नै। सै दादी, घर ना आपका तो बेरा ना के के सै जाणा तो। मैं न्यू कहूँ सूं, चाले पाड़ राखे सै जमा। एक बार बोलै सै छोरा, 20 बार बोल के पेंडा छोड़ै सै। उठै तो इसका गाम में तो इसकी इतनी भी जबान को लिकड़ी ना। आज या ओ, सच गाम पे बात आई, न्यू कह म्हारी तो माटी कुटवा दी, काला बटेऊ आया सै। मेरी सहेली न्यू कह सै, के बींद सै, छोड़ दे इसनै। तो जित्ते तेरी माँ भी देख के गई थी, तेरा बाप भी देख के गया था। गाड़ी गाड़ी भर के आई थी। साबत कुणबा देख गया था, इब के हो गया छोरा में? देख ले। इब हमने पालिश मार दी इसके। इसका पालिश मार दी, जणे तो ये तो डब्बा ले रहे थे कलिया तेल का, और वो चोपड़ दिया इसका। शर्म कोनी आंदी, बेशरम। अपने लखण को दिखते नै, तू समझा दिए उसनै, और विक्की नै मैं कह दूंगा। ठीक सै, वो कित ओड़ जा रहे थे फिर थाम? मैं तो गाम कान्या गया था, एक पंचायत सी थी। चाय ल्याणी सै के बणा के? चाय का टाइम सै, तू के बणा लिए थोड़ी देर में, फिर भूख मैं के बणा ली, मन्नै तो अमनीता करणे कोनी दे, मैं तन्नै कहूँ, हे भगवान, मेरै बहू आई ना, इसी सबकै आवै। हाँ, तो उसका घमंड कोनी क्या है चीज का, उसमें संस्कार सै, उसनै न्यू बेरा घर की ढाल चाल्या करै। ठीक सै, करूँ मैं। उफ। अनीता। मोनिका, आ जा बेबे। आगी बेबे। आण का के, मैं तो बैठे गई। तू तो कति गहरी नींद में सुत्ती थी, हैं? ये के करूं, लेटी थी, फिर आंख लाग गई। ए, कम तै कम भीतर तो सो जांदी। ए, भीतर तो जी ए कोन लागा मेरा, भीतर बड़न नै जी ए ना करता कती। सही कहा, मनीता जा पाछा तेरा के, म्हारा ए ना लागता। हम तो पड़ोसी हो के भी सारी गाल में रुआना कर रख्या करती। के करां बेबे, वाए बात सै। बेटी तो बिराणा धन हो सै। या तो सही बोली। बेटी तो कहा कर महाराजा की ना डटी, तो अपणी कड़ै गुदड़ी है जो आप राख लेंगे। या बात तो बेबे सही कहवै है। अर ऊं भी दिन रात चिंता सताया करदी, बेरा कोनी किसा घर बार मिलेगा। फिर उसकी तरफ तै तो मैं गंगा नहाई होगी, जमा बढ़िया परिवार मिल्या सै। सही कह बेबे, ब्याह पाछे घाली ए ना है। फेर टहम ती? ए, फोन पर बात हो जा, बेटी के रोज जांदी अच्छी ना लागै। अच्छी तो कोनी लागती। वो बात, तेरा जी ना लाग रहा, तो फेर टहम ती, जी राजी हो जा तेरा भी, छोरी का भी। फोन पर सारी बात हो जा सै। हैं, our new भाई हो तो जा भी आवै, ना सिर पर बाप। न्यू रही जा है, मखा आ जाएगी, मंगा लूंगी कोई दिन में, जब मिल लूंगी। और फोन पर आजकल तन्नै बेरा सै, इस तरह बात हो जा जणू धोरै बैठी सै। हाँ, या बात तो सही कहा है। और ऊं ठीक ठाक सै जमा, न्यू कती माँ कोई दुख कोनी मन्नै। मतलब काला रंग देख के तो नहीं करते कदे कि मैं छोरी गेला करते हो? ना बेबे। आजकल तन्नै बेरा है, सब न्यू सोचै म्हारै गोरी चिट्टी बहू आणी चाहिए। ना, ना, इसी तो कोई बात कोनी। जमा सुख शांति है, न्यू बोली माँ, सारे राजी राजी बोलैं सैं। देख, वही बात सै, आड़ै बालक भी ना टिकण दिया करते, सारे नै कल्लो कल्लो राख्या करते। ध्यान बालक नै पूछ लिए बेबे, कदे शर्मांती ना बतावै। ना, इसी तो किम बात कहवै कोनी थी। अर ऊं भी रंग तो दो ही आए, काला के भूरा, माणस में गुण होणे चाहिए। ए, वा बात तो सही कहवै है, रंग तो वाही बात है, कृष्ण भगवान का भी काला, फिर आजकल या दुनिया तो कोनी मानै है। तो देख ले, कृष्ण भगवान की तो सारी दुनिया ही दीवानी सै। या बात तो सही है। ए, गुण सै। हैं? हाँ। कोई बात नहीं, इसी तो कोई बात कोनी, तू बता तेरी। मैं तो ठीक सूं, जाऊं थी रास्ता में, मैं मखा बोल लूं। अच्छा, जांदी जांदी आई है, शायद घड़ी आ जाया कर बहन। तू मेरे कानी आवै है, तू एकली रही रहवै है, कम तै कम आ जावै, बैठ जावै, बोल ल्या, बतला लेवा, और मैं तो आ गई। मैं तो न्यू कोनी आऊं, मैं तेरे कानी चली जाऊं, इतने कोई आ लिकड़ै। ताला मुंद्या देख के कोई न्यू सोचै, बेरा कोनी कित जा रही सै। एकलपी का तो इसा ए काम होया करै सै। बात भी सही कह बेबे। मैं न्यू कोनी कहंदी तू सारा दिन बैठी रह, पांच घड़ी, दो घड़ी किमे आ जाया कर, नाटती कोन्या। ठीक सै। आ जाऊंगी ये, किमे तो गर्मी के मारे कोनी लिकड़ूं मैं, गर्मी सेधगी। तो एकली सूं फेर संभालै भी कौन काम नै। मेरा घर है ना, 100 किलोमीटर दूर कोनी, ठीक है, मेरा घर दो डिंग पर सै। ए बेबे, थारै वो लाग रहा सै AC, और वो मेरा सूट कोनी करै, फेर न्यू कह दूं तो खामखा बंद करै तो तेरा भी जी दुख पावै मखा। ठीक सै, जाऊं सूं, बालकां नै संभालूं। ठीक सै बेबे, ना वो रोंते होंगे। कोई बात कोनी, दो घड़ी आगी बतला लिए, ठीक हो गया। की है? हद होगी भाई तेरे आगे तो। अरे लाइट नै ऑन कर लिया कर, ऑन करण खातर सै या। हाँ तो तेरी होगी, तन्नै और बड़ी लाश कोनी दिखदी के आड़ै पड़ी? और लाइट ऑन सै, दीदे तेरे फूट रहे हैं, उल्टा मेरे ऊपर चढ़न लग रहा है। उल्टे तो मेरे लाग रहे हैं कि मैं तेरी शकल घणी सोहनी है, कि मैं सूट इसा पहन लिया, कि मैं चुन्नी इसी होगी। इतनी भी काली कोनी मैं, जितनी कहन लाग रहा है। हाँ, कती ना कह, तू तो परे नै हो ले माड़ी, म्हां ना बड़ै। के है? मेरे बाबू के घर तै लेके आ रही हूँ बेड, तो मेरी मर्जी, मैं उस कूण पे बैठूं, इस पे बैठूं। मेरी छाती पे ना बैठे देवी, उस साइड चली जा। तेरे छाती पे मैं क्यों बैठूंगी? और तू छाती पे बिठा लेगा तो तेरा ऊं भी सांस लिकड़ जावैगा। हो ली बकवास खत्म? हैं। तो हो ले परे नै। नहीं तो सारी हाल तो न्यू क्यों चिढ़ा चिढ़ा रहा, न्यू तो बता दे। भाई रे, देख सारी बात ठीक सै। परे नै जा। देख, कोई तो प्यार तै बोल लिया कर। देख, मैं न्यू सोची जाऊं हूँ, कद तू प्यार तै बोलै, हैं? देख, इतनी ओवर एक्टिंग ना करया करे, ठीक सै? ले, देख्या है ना? और कानां कै हाथ लगावै है, ब्याह की ल्याण की टाला कर देंदा। अरे कानां कै हाथ न्यू लगाऊं, बच गया पड़ता पड़ता ही पे, थोपड़ा लागता जाके, तेरे कुछ फर्क कोनी पड़ता। कानां कै हाथ लगावै है। हाथ लगाण दे, न्यू चढ़ के भाजै है, जणू किसे और की लुगाई सै। ओए, जा, परे नै हो ले। क्यों मेरे बेफालतू में प्रसाद ले, फिर न्यू कह देगी मेरे मारै है। फिर जागी ना बाबू धोरै, पै पै करती। मैं तो किते ना जाती। तो सागी जागी भाई। मैं न्यू कहूँ बेशक चाहे कितना मैं न्यू कहूँ चुप रह। मैं तन्नै छोड़ के किते कोनी जांदी तो फिर। कसूती ढीठ लुगाई है भाई, 1% फर्क नहीं पड़ै, चाहे धमका ले, पीट ले, गाली बक ले, किम्मे कर ले, रहनी उसी की उसी है। क्योंकि मैं तेरे तै प्यार इतना करूं, तू गाली भी देवै ना, जब भी मन्नै फूल बरगी लागै। तेरा प्यार तेरे धोरै राख, मन्नै कोनी चाहिए जी। ठीक है। न्यू ना करया करो, देख, कोई तो प्यार तै बोल लिया करो ना। एक बार है ना, मैं बस एक ही चीज चाहूँ। हाँ माँ, हाँ, आया माँ, आया। के कहा माँ? आया माँ, मैं देख्या है ना, मन्नै के बेरा कोनी, बहाना करके भाज्या। पर ये बाड़ा कोन सोऊं, डाल का फेर आके बैठ जाएगा। क्या हो गया? उठ क्यां तै ली? किसने कही थी मेरे धोरै लोटण की? तो यो के है? धणी सुथरा, लात क्यां तै मारै है? तो या बात तो मन्नै भी बेरा है कि तू धणी है, पर इसका मतलब यो ना कि मेरे धोरै आके लोटेगा। मेरी बात सुन, सोऊं तो गा, किते बाहर जाऊं सोण खातर भी? डबल बेड पड़ा, उस पर सो जा जाके ना। मन्ने तो अपना अलग तै बेड मंगवाया सिंगल, के मैं एकली सो सकूं। सही है। देखिए। दिक्कत के है, नू तो बता दे, क्यों कळ्या राख्या करे ने? मैं नू चाहूं कि तू मेरे ते दूर रहे, मैं ना चाहती कि मैं काली हो जूं। देखिए कितनी टैनिंग सी आ गई मेरे मुंह पे भी, हाथां पे भी, पैरां पे भी। ये तो चाहे तू भूरी हो अर चाहे काली हो, तन्ने मेरे गेली रहना पड़ेगा। आखिरी ऑप्शन है तो इधर, और कोई ऑप्शन कोनी। मैं भी देख लूंगी क्यूकर रहना पड़ेगा। के करेगी? आपां जिस बंधन में बंध रहे हैं ना, उसने तू टाल ना सकदी। तेरे मानण ना मानण तै कुछ ना होंदा, जो बात सै वा ही रहेगी। तो तू उस बात ने चाहे सौ बार मान, मन्ने उसका मतलब ना है, पर मन्ने कह दी ना, मेरे धोरै ना बैठा कर। सही है, कोई तो अपनी धणी की मेर लिया करे, तू मन्ने किमे माने ना रही। क्यूकर मान लूं तन्ने धणी, मेरे गेल तो चालदा भी सुथरा ना लागता, मन्ने खुद शर्म आण लाग जावे, चाहे तो आगे चालना पड़े, चाहे पाछे चालना पड़े है। जै तू खुद सोच समझ के अर मन्ने अपना मान के गेली चालेगी ना, तो कोई किमे ना कहवे, या सिर्फ तेरी सोच का फर्क सै। मेरी सोच जिसी भी है ना, ठीक है, तू मेरे कमरे में तै लिकड़ जा और बैठक में जाके पड़ जा, मेरा दिमाग खराब मत करे। सही है, देखूंगा कितने एक दिन एकली रहेगी। मैं तो अपने आप रह लूंगी, तन्ने सोच लियो अपना, सोचण जोगे काम करया करे। शकल तो देख पहले अपनी शीशे में जाके। काम तो मेरे सारे ठीक सै, बस शकल का रोना है ना। शकल शकल का रोना ना है, तेरे पूरे का ही रोना है। असल में तो तू नहांदा ए ना होगा ढंग सरिया। हेलो माँ, नमस्ते। क्यूकर के बोलूं थी, जीणा हराम करवा रख्या थमने मेरा। कम तै कम ढंग सर का देख तो लेंदे, के जमा ए रांद काटणी थी। हाँ तो एक थी तो इसका मतलब यो ना है कि घर बार देख लिया, रुपया देख लिया, किसे का। बस ए भरमा, कोना बोलती घणी। हाँ तो थम मेरी सुणो ना, मैं कहण लाग रही ना, मेरे पे कोन रह जावे। क्यों भरमा, मेरा बाबू तो इतना सुथरा है। अच्छा, तो देखो और पहले ढंग का जोट मिलाओ। अरे पहले तो टपा दी, जिब छाती मूम दल रही थी थारी। राख लियो और थोड़े दिन और, कम तै कम जोट तो मिला देते, शर्म तो ना और मन चालदी ने। हाँ बस, नुए कह्या कर माँ, तेरे बाबू ने कहूंगी, फेर लेके आऊंगी। तेरे पे कोनी आ जावे, है ना? बाबू तो के बेरा कितने दिन में आओगा, बाहर रहवे है। हाँ तो तू आ जा, आणा ही पड़ेगा भरमा, बस ना फिर मैं आ जाऊंगी छोड़ छाड़ के सब किमे, फिर भी तो आवेगी लेके ना वापिस, फिर मेरे तै आस छोड़ दिए के आवेगी। ठीक सै, कोना बोलती घणी, आ जाइए, ना रोती। ठीक है। इब बेरा लाग गया इसने, घणी ठोस जमावै ना अपने घर की, कि कितने एक दिन रह लेगी। के बात होगी? आज मेरा लाडला देवर का न्यू मुंह क्यूकर लटक रहा? बात का तो तमने बेरा है भाभी, जिसी वा बन्नो आ रही है मेरे, जो ताने सुणन ने मिले हैं, समझ में बात नहीं आ रही। अच्छा, तन्ने तेरी बन्नो तो दिखगी, पर तेरे भाई कोन दिख्या? सुणन ने तो मन्ने भी बहुत कुछ मिला है, पर भगवान ने आप ही अजूबे इसे तार दिए कि लोग अपने ती देख देख के जल ज्या है, है ना? ये न्यू जल ज्या है, आप ही सुथरे घणे लागां। हाँ, देख, दुखी रहने के बहुत घणे सारे ऑप्शन हैं और खुश रहने का सिर्फ एक मंत्र है। इस कान तै सुणो और दूसरा तो काढ दूं। आपे नै टिक जाएंगे, के एक दिन दुखी करेंगे। भाभी, बतेरी सुन ली, बतेरी काढ ली, लेकिन इब सहन ना होंदी। इस तरह तो मेरे यार दोस्त भी कोनी चिढ़ांदे मन्नै, जिस तरह या कहवै है। पागल है, वो तेरे यार दोस्त है, वो क्यों चिढ़ावेंगे तन्नै? अर या तेरी लुगाई है, लुगाई का तो तन्नै बेरा ही है। अर ऊं भी तेरे लिए कुछ ज्यादा ही नकचढ़ी है। मेरे तै ये बेरा ना के के कह दे है। परसों तो न्यू बोली, छी, मन्नै बांस आवै है, मेरे तै दूर हो ले, ना हो करया कर, कमा के। इब तू न्यू सोच ले, मैं तो जिठानी हूँ, वा मेरे तै किमे कह सकै है, तो तू तो उसका लोग सै। पर थोड़ा बहुत तो सहना तेरा बणै ही है, फेर भी तू लेके आ रहा, जो तन्नै पता, भाभी जमा छुतली आई है, गोरी चिट्टी, है ना? नहीं भाभी, थारे धोरै बैठ के थोड़ा हंस ल्यूं, नहीं तो सारा दिन है ना उसकी बात सुन के, घर के टेंशन लेके ना जी खराब सा रही जा बस सारी हाण। जब जी खराब हो ना, तो थोड़ी सी इमली खा लिया कर। इसा मेरे पेट में बाळक सै भाभी, तू सारी हाण मजाक ना करया कर। तो भाई तो चीज को मैं जी ना खराब होने ना दे, हैं? इनका जी खराब आप पे। देख, तेरा भाई जब भी मन्नै न्यू कहै ना, तो मेरे धोरै मत लाग्या कर, मैं और दूनी उसका सहारा जाके बैठ्या करूं। आपे उठ के भाज जा, न्यू तू कर दिया कर, आपे टिक जाएगी। वा तो ढीठ सै, जम के बैठ जा, उका पाछा टिक जा, उड़ै चिपक जा। है कुछ तो है। हाँ, ठीक सै भाभी, मैं वो बाहर नै जाया। हाँ, ठीक है। क्यूकर बता दूं मैं इसनै, बुरा तो मन्नै भी घणा ही लाग्या, पर कोई इलाज तो कोनी। अर वो भी मेरी माँ नै एक चीज कही है कि जिंदगी हंस के काटी जा, उतनी बढ़िया है, रो के काटांगे तो और मुश्किल होवेगी। चल, काम कर ले मनीता तू भी। चौधरण, न्यू एकदम अचानक क्यूकर? अर फेर आओ थे तो फोन कर द्यो रे, बाळकां नै भेज दे रोड़े। जी के बतावां, बात तो इसी थी, मेरे धोरै तो नैना का फोन गया था और रोण लाग रही थी फोन पे। रोण लाग रही थी? हाँ, कुछ बात हुई थी के? ना ना, किसी बात करो सो, हम तो रोण की बात करो, हमनै तो ऊंची आवाज में बाळकां की आवाज भी ना सुणती। बेरा कोनी जी, वा तो घणी आच्छी माड़ी बात कहवै थी, और फेर मन्नै सोच्या जाणा जरूरी सै, मगर थमनै बेरा होगा। ना, इसी किमे बात कोन्या, छोरा मुंह म्ह तै जबान कोन्या काढता, अगले भी आपस में किमे होई हो उनकी। एक बात तो सै चौधरण, बस नैना की मतलब ऊंची आवाज आ जा, फेर छोरा बोलदा ना सुणै कद्दे भी, कमरे तै बाहर भी ना सुणै आवाज। इस बात का तो मन्नै अच्छी तरियां बेरा है जी कि म्हारे जमाई के मुंह में बोल कोन्या, अर लाखां में एक सै मेरा जमाई। अर या बात भी शायद मैं गलत बोल गई, अनमोल हीरा है मेरा जमाई। आप तो अनमोल कहो हो उसनै, अर बहू को छोरा ए पसंद कोन्या, इतना तो म्हारै जरूर सुणन में आई थी। अक भाई सारी हाण वा, एक दिन तो बल्कि और वो के बोल्या गिफ्ट, वो ले आया था, वो भी उसके छाती मार्या बगा के उल्टा। इनके मन में के सै के चाल रहा है, राम जाणे। इब थम आए सो, तो एक बार हमनै बेरा पाट जाएगा, बतला ल्यो। घर में इतनी बड़ी बड़ी बात हो जा, थम तो बतांदे भी कोनी। के बात, पराया समझ राख्या है के? ना, पराया आली बात कोन्या, के बतावां, बाळक बाळकां की आपस में थी बात, बाएं सुधर जाएंगे, बाळक बुद्धि सै। चलो कोई नहीं, मेरी कोशिश रहेगी मैं मेरी छोरी नै समझा सकूं, अर समझा सकूं के मना भी सकूं कि थारी इज्जत करै अर जमाई की। है कड़ै री वा? भीतरे है जी। ठीक, मैं जाऊं हूँ। ठीक सै। नैना। देखिए, चौधरण तो दाम भली बीरबानी सै। और भाजी आई सै, फोन करया जिद आपां नै तो बेरा भी ना पाट्या। और फेर या गलत बात सै, देख, बिना बेरा फोन करणा, अगली के बेरा किस तरह हो, के काम छोड़ के आई हो, के यो ही काम हो सै। तो ये बाळक बुद्धि में और क्यों करै हैं, न्यूए तो काम करै सै। पहले आदमी क्यों बस्या घस्या करते? मान ले धणी बीर की किमे बात भी हो जाती, इतना चिट्ठी जाती, खड़दू होती, इतना टाइम लिकड़ जाता, उनका आपस में राजीनामा हो जाता। सीळी बात, अर ये फोन इसे चाल गए, मैं न्यू कहूं सूं, 1 मिनट में मार काट की हवा पहुंच जा सै। चलो कोई ना, सुलझे होड़ी बीरबानी है, समझा देगी उसनै, मना लेगी जो बात सै। बाकी मैं चा पाणी करवाइए, बात किसी चाह प्याओगी। इब दीवार कानी मुंह करे बैठी रह गई, किमे बतावेगी भी? के बताऊं, तू भी उन्ने की मेर लेवेगी, मन्नै बेरा है, कोई फायदा कोनी बताण का। तो बेटी, तेरी मेर भी मैं जायज ए ल्यूंगी, नाजायज किस तरियां बोल दूंगी? तेरा घर बसाणा सै मन्नै, उजाड़ना कोन्या। हाँ, न्यू बस्या करै घर। ठीक है माँ, सही पैड़ा चाल रही है जमा। हाँ ही, तू मन्नै शिक्षा देवेगी के? तेरी माँ सूं मैं, आधी तै ज्यादा दुनिया देख ली मन्नै। तो या मैं कहूँ, तेरी बेटी हूँ, दुश्मन कोन्या। तो कोई बात भी हुई होगी, बतावेगी खोल के ना, जद तो बेरा पटेगा, के बात हुई, के ना हुई सै। और तू तो सिर्फ लागे रही सै पाड़ा पड़न खातर। एक बात बता, मन्ने कोई बहुत बड़ा गुनाह कर दिया था के ब्याह तै पहले? या किते गलत चाल रही हो, किसे गेल गलत देख ली हो, या पिछले जन्म में किमे गलत काम कर दिया हो, बता दे। इब तो आड़े बैठी हूँ, किते कोन जांदी। देख बेटी, पिछले जन्म का तो देख मन्ने बेरा नी, पर इस जन्म में ना तू कदे ऐल फैल चाली और ना तेरे में कोई कमी। तो फेर जोड़ीदार तो ढूंढ देती कम ते कम। माँ तो बेटी की होवे, पर मन्ने तो नू लागे मेरी है कोन्या माँ। क्यों, के कमी है हितेश में? अच्छा माँ, किमे कमी कोन्या? ज्यूकर तेरे धोरे बैठी हूँ ना मैं, नू तो बैठती हूँ, मन्ने घिणा आवै उस धोरे। एक बात कहूँ, अपनी सोच ने उठा ले जितना जल्दी हो सके। तू मेरी औलाद सै, मन्ने तो तेरे ते अपनी बेटी कहंदी ना भी शर्म आवे सै। घिन तो आज मन्ने तेरे धोरे बैठती ना आवे है। मेरी बेटी की, मेरी औलाद की इतनी गिरी हुई सोच, मैं सोच भी नहीं सकती। चाची। ए, दूर हो। बैठ जाओ। ले, मैं चा ले आई थी बना के। ठीक सै के तू? हाँ, ठीक। ए माँ, हाथ धो के हाथ लगाइए मेरे। रुक जा एक मिनट, हरी ने। छी। नैना, के करण लाग रही है तू? माँ, रुक तो जा एक मिनट। इन्हें नू प्यार की भाषा समझ में ना आवे, मैं समझाती हूँ, रुको जरा। बेबे, मेरी माँ ने अपने आप दे दूंगी मैं चाय बना के, आप जा सकते हो, जाओ। देख रे माँ, जू जू इस घर में रहती हो ना, जू जू ये काली होंदी हो, देख इसका मुंह। ए प्रभु, आज, आज बचा ले बस, कल 110 का प्रसाद चढ़ा दूंगी। ए माँ, एक मिनट रुक जा। के था यो? धोने पड़ेंगे कवर। ना, ना, बेरा माँ, देखिए, टैनिंग सी आ गई। कितनी गोरी थी मैं, जब इस घर में ब्याह करके आई। अरे ये दो दो इस कलूटे इस घर में बैठ रहे हैं ना जो, इनकी वजह तो हुई मैं ऐसी। देखिए, तेरी फूल सी छोरी किसी होंदी आवे। एक बात बताऊं, काले भी आदमी होवे सै, उनका अंदर भी वो ही दिल होवे। ए माँ, एक मिनट। देख, कहूँ थी ना, बैठ के आई होगी उन धोरे, आगी ना मुंह पै छाई सी। मन्ने बेरा था, तू ना माने, जमा प्यार ही इतना करे, चपकी भी होगी उनके, नाक हाथ लगाई मेरा तो। नैना, एक काम कर बेटी, वो इस घर ते वे कोन लिकड़े, तू लिकड़ जा। क्यों पर माँ? क्यों के? क्योंकि तन्ने काले आदमी पसंद कोन्या। जा म्हारी, के बेरा और कालापन तेरे मुंह पै आ जावे। देख, एक तो इस घर में दो काले और हम सारे सुथरे सुथरे, तो इन दो लिकड़ना चाहिए, हम क्यों लिकड़े? आज ब्याह करने से पहले सोचनी थी या चीज। बेटी, मेरी बात सुन, जड़े तै तू बन के आई है ना हरामदौरे तै, उड़े तै ये बन के आए सै। और मैं तन्ने एक ए बात कहूंगी, सोच सुधार ले बेटी, क्योंकि इनका जितना दिल साफ है ना, इतना किसे का कोनी। नहीं तो एक बात बता, उसने के मतलब था मेरे खातर चा ल्याण का? इमे लागू के थी उसकी? मन्ने बेरा है, मेरी बेइज्जती करण ती ल्याई वा चा, कि थोड़ा बहुत रंग छोड़ जाओ अपने में, पालिश कर जावा नू नू का हाथ लगा के। पर मैं बैठी थी बीच में दीवार बन के, नू क्यूकर मेरी फूल सी माँ ने काली होने दूं, देखिए। नैना, मेरा गुस्सा उठण लाग रहा है, इससे पहले ना हो कि मैं हाथ ठा दूं। मैं पहले बताऊं, समझ जा इबी भी। मन्ने कि मैं आगे तो मन्ने नहीं इन बातां खातर कदे ना बुला लिए, और मेरे घर में पैर जब धरिए जब इनकी इज्जत कर जाने तू। आ लेण दे मेरे बाबू ने, कह दूंगी माँ तो नू बोले, क्यों अपनी बेटी के सुख में भी, सुख में तो काम आ जावे, दुख में तो आना चाहिए कम से कम। तेरे बाप ने मेरे ते एक ही बात कही थी, स्याणी कदे लड़ के नै इस घर ते जाइए ना, चाहे कितना ही कुछ हो जावे। तो या बात मैं तन्ने कहूंगी, कदे लड़ के मेरे घर ना, ना आ जाइए। और ये छोटी छोटी बातां खातर मेरे धोरे फोन ना कर दिए। जो है, जिसा है, तेरा है। बेरा माँ, तू एकली इस घर में राज करना चाहवे है, क्या ना मैं आ जाऊं, पर मेरे बाबू ना आ लेण दे, सारी चीजां का हिसाब हो जाएगा। इब जा। इस तरह वाली बेटी की मन्ने भी जरूरत कोन्या, जो इंसानां ते घिन करे। और याद राखी, काट के दाब दूंगी जब मेरे धोरे आगी तो। देखो, समझाए थी कि तो बस यार जगह ढूंढ। सही कहे है। मत की। माँ का तो यो ही सै। ठीक सै जी, मैं चालूं। के बात जी? के बातचीत क्यों बताई के भावना? के बताना हुआ था जी, मैं समझ सकूं हूँ जी। थम मेरी बेटी ते घणे दुख पा रहे हो, पर मैं इसने आड़े ते ले जाऊं, इतनी हिम्मत मेरी भी कोनी जी। इसी बात क्यों करो आप? किमे तो बात होई होंगी। और बातचीत करया तै समाधान लिकड़ेगा। इब आप आए सो, तो हम तो या ही उम्मीद कर रहे थे, मखा किमे न किमे समाधान घाल के जाओगे। चौधरी साहब, कुछ सवाल इसे होवे हैं जिनका जवाब वक्त देवे ना, उतना ही बढ़िया रहेगा। बस मैं एक ही बात कहना चाहूँ थारे तै, मेरी छोरी अगर कोई ज्यादा गलती कर देवे ना, बेशक काट के दाब दियो, मैं उसके गेली नहीं हूँ। मैं नू भी नहीं कहूंगी थमने मेरी बेटी के क्यों मारा या उसे क्यों मार दिया। ना ना चौधरण, किसी बात करो, बालक मारण खातर थोड़ा ए हो। हम तो न्यू सोचां अब इनका घर बस्या रह जा, कुकरे बसा ले अपना ये बालक बुद्धि से हो जाया करे। सारी समझूं जी, लेकिन जब वा ए समझण तैयार कोनी, उसने नुए कोनी दिखी कि मेरी माँ इतनी दूर तै पां ठा के आई सै, समझ जाऊं मैं। जब वो मेरे तै इतना उल्टा सीधा बोलण लाग रही है, तो थारे गेली के करती होगी जी। चौधरण, कोई बात कोनी, वो कह्या करे ना, किसे के तो जाम जा अर किसे के आ गया, थारे वा जाम गई अर म्हारे आएगी, तो कोई कोई बालक इसा हो जाए, दोनों घरां ने दुखी कर ले। बाकी आपां बड़े बूढ़े हाँ, बात करांगे ना किमे समाधान तो जरूर लिकड़ेगा समाधान। तो बात जायज होती तो मान लेती जी, उसकी तो बातें नाजायज सै। मेरे धोरे ना लागो, मेरे धोरे ना बैठो। काले भूरे का के बताना? अरे वो तो ऊपर तै बण के आए सै रंग। आपने आंख्यां देख लिया ना, हम बतांदे तो बड़ा अच्छा ना लगता। देखो जी, कोई गलती हो ना तो मेरे ती माफ कर दियो। चौधरण, आप कहो थे ना, अक फोन क्यों ना करते? आपने आंदे इसे बात का जिक्रा करया, हम नू ए फोन ना करते, अक आप अपनी आंखां तै देखोगे तो घणा बढ़िया रहेगा। आज आपका भी पेटा भर गया और म्हारा भी पेटा भर गया। करांगे कोशिश बसाण की, आप चिंता मत करो। ठीक सै जी, मैं तो इतनी शर्मिंदा हो रही थी। ना, ना, शर्मिंदा। फिर नजर मिलाती है ना, मन्ने शर्म आवे। मैं चालूं जी। ठीक है जी। देख्या, ये आजकल के बालक, इनके नू शर्म कोन्या। अरे या ओड़ लुगाई पां ठा के आई है तेरे घर ने, उसकी इज्जत कर ले। आखिर में उसकी माँ है, बेचारी पायां कानी लखांदी गई सै, के करे इसी औलाद का? इसी औलाद के कदे ढूंढ बसाया करें के? माँ की नहीं है तो अपनी कद होगी, और कद वा उस अपने खसम की होगी? देखो भाई, किस सात पीढ़ी तक का साथ होया करे धणी वीर का। किस बल रखे है राम, उस बल रहना पड़ेगा। सुनो के, उठो कोनी के? वो माँ बुलाण लाग रही है बाहर। के बात है? तबीयत ठीक है के? सुनो के? हे मेरे राम, तो बुखार है बहुत तेज है। रुक, मैं ठंडा पानी की पट्टी लेके आऊं। अब ठीक हो जाओगी, चिंता ना करो, मैं आप धोरे ही हूँ। उठ तू। विक्की। हाँ माँ। अरे क्यां तै उठ्या? सारी रात तो तू तिलमिलावै था बुखार में। माँ, ये बुखार कोनी मेरे, सही है, ये फर्क सै घणा ए। के फर्क सै बेटा? एक पैर कमरा में, एक उरै, सारी रात के हांडै थी, अर आज मनीता क्यां तै कोनी उठी? माँ, मनीता किस तरह उठेगी? मन्नै तो न्यूए कोनी बेरा मेरी आँख कद लागी, अर वा तो पैरां पे सूती पड़ी, मैं तो इब सुआ के आया उसनै, बेरा ना सोई भी है नहीं बेचारी सारी रात। अच्छा, सारी रात उसनै सिर पर पट्टी धरी सै, जिद बुखार उतरया सै। वो तो सही है माँ। फिर कोई बात कोनी बेटा, तू न्यू कर, आराम कर, मनीता खातर चा मैं बणाऊं सूं, अर मैं दे के आऊंगी मेरी बेटी नै। ना माँ। क्यों? आज मैं चा दे के आऊंगा मनीता नै। माँ, मन्नै कदे भी उसकी कदर कोनी करी। सही कह्या करै, रंग तै आदमी का कोनी बेरा पाट्या करै, आदमी का दिल साफ होणा चाहिए। पर वा माँ, थोड़ा सा बुखार होया था मेरे, अर उसमें वा तिलमिला उठी। देखिए, सारी रात बैठी रही, बता। बेरा पाट गया ना बेटा? माँ, मैं बणा लूंगा चा, कोई बात कोनी। चा तो बेटा मन्नै बणा अर चढ़ा राखी सै, छाण ले इसनै। हे भगवान, आज मेरे बेटे नै बेरा तो पाट्या। के हो है, काले नहीं, दिल होणा चाहिए उसके अंदर, अर वो दिल है। बस इसकै तो समझ में आ गई, वो छोटणी बहू कै और समझ में आ जा, वा और समझ ले, तो सारे काम ठीक हो जाएंगे। ले बेटा, मैं दूँ छाण के। आप, वो बेरा नी कोडाणी आँख लाग गई अर मैं चा, आप क्यों बना के लेके आए हो? मन्नै जगा देते, बुखार था ना आपको तो। के बात होगी? न्यू क्यां देखो हो? मैं ही पागल हूँ, मन्नै बेरा कोनी था। कोडाणी मेरी आँख लागी, मैं आड़ै सोगी तेरे धोरै, मन्नै नहीं सोणा चाहिए था। मनीता। यार, सच्चाई बताऊं तन्नै एक, मन्नै आज एहसास होया है कि एक आदमी तै एक लुगाई जब प्यार करण पावै है ना, तो कोई फर्क कोनी पड़ता यार, उसका रंग धोळा है, काळा है, अमीर है या गरीब है, बस सिर्फ दिल साफ होना चाहिए। तेरा दिल बहुत साफ है यार। जब लुगाई प्यार करे है ना, तो जी जान तै प्यार करे है, उसनै कोई मतलब कोनी होता यार कि आदमी किसा है, कितना कमावै है, नहीं कमावै है। बस सिर्फ वा न्यू सोचा करे कि मैं जितना प्यार दे सकूं ना, अपणा आदमी नै दूं। अर मैं बहुत बड़ी गलती कर रहा था यार, एक हीरा होते हुए मेरे धोरै मन्नै कदे उसकी कदर कोनी करी। या सच है मनीता, तेरे जितनी अच्छी लुगाई किस्मत आळा नै मिलै है। अर शायद मन्नै बहुत अच्छे कर्म करे होंगे जो तू मेरी किस्मत में है। आज तक मेरे पे जितनी भी गलती हुई है ना, मन्नै माफ कर दिए मनीता। इसी बात करो जी आप, आप मेरे घर आळे हो, आप तै तो गलती हो ही ना सकती। गलती तो मेरे तै किमे ना किमे होई होंगी। मैं ही सताया करती बस तन्नै। अर अच्छी बात है, मन्नै तू मिल गया, और मन्नै के चाहिए? ले, आज तक मन्नै तू बहुत धमकाई है, बहुत गाळी बकी तेरे तै, आज मेरे हाथ तै चा पी। चा तो स्वाद है, तू पी के देख।